तो संगवारी हो, एक झन मोर प्रिय मित्र मोला कमेंट करे रहिस कि भैया आप मन कितना कमाथा इंस्टाग्राम से करके। तो संगवारी हो, आप मन तक मैं ए वीडियो के माध्यम से आप मन तक मैं एक छोटा सा जानकारी मैं देवत हूँ। तो संगवारी हो, बने रहिहा ए वीडियो के अंत तक। आप मन के कीमती समय मैं थोड़ा से लेहूँ और अपन वीडियो के माध्यम से आप मन तक मैं छोटा सा जानकारी दे सकत हूँ। तो संगवारी हो, अभी मोला मोर मित्र एक झने कमेंट करे रहिस कि भैया आप इंस्टाग्राम, फेसबुक और यूट्यूब तीनों में अपन कंटिन्यू वीडियो डालत रहिथा त कितना कमाई कर लेथा। तो संगवारी हो, मैं बता देथंव, मोर फेसबुक मोनेटाइज है, इंस्टाग्राम मोर मोनेटाइज है। अब आप मन के कृपा, सपोर्ट और प्यार और ममता बना रखा त एक दिन मोर यूट्यूब घला मोनेटाइज हो जाए। तो बता दो संगवारी हो कि अभी मोर यूट्यूब चैनल मोनेटाइज नहीं हो है, मगर आप मन के सपोर्ट के कारण मैं वहाँ तक भी पहुँच सकत हूँ। काहे संगवारी हो, मोर इंस्टाग्राम, फेसबुक दोनों मोनेटाइज हो गए। तो संगवारी हो, अभी मैं हा यूट्यूब से कमाई नहीं करंव, मोर लंगन अभी अर्निंग नहीं होवय। त मैं आप मन ला छोटा से जानकारी दे दंव, काहे मोर मित्र मोला कमेंट करे रहिस, त ए वीडियो अपन मित्र तक मैं ए छोटा सा व्लॉग वीडियो के माध्यम से पहुँचात हूँ। तो शायद फेसबुक से बेटर इंस्टाग्राम है और इंस्टाग्राम से बेटर यूट्यूब है। तो संगवारी हो, जेन इंस्टाग्राम में आप मन ला पैसा मिलही, तो ओहा इंस्टाग्राम पैसा नहीं दे, ओहा आप मन ला, आप मन के 1000 फॉलोअर हो जाए, आप मन के काफ़ी व्यू आहे, त आप मन कोई भी कंपनी आप मन तक ईमेल करही, त आप मन ओखर लंगन स्पॉन्सरशिप के रूप म आप मन लगभग 8 से 10 हजार रुपया आप मन ओखर स्पॉन्सरशिप के रूप म आप मन ले सकत हा। अउ फेसबुक काफ़ी ज़्यादा व्यू के बहुत ही कम पैसा देथे, तो आप मन यूट्यूब म ज़्यादा काम करा संगवारी हो, एक दिन आप मन सक्सेस जरूर होहा। यही उम्मीद म मैं भी आज 4 साल हो गए यूट्यूब म काम करत हूँ। त प्लेटफॉर्म तो तीनों ही बेटर है संगवारी हो, मगर यूट्यूब प्लेटफॉर्म कुछ ज़्यादा ही बेटर है। काहे संगवारी हो, यूट्यूब म आप मन के व्यू के ही पैसा मिलथे, अउ ओमा जेन इंस्टाग्राम, फेसबुक के तुलना म काफ़ी बेटर है। तो संगवारी हो, आप मन के हमर ए शिव सीजी व्लॉग म आप मन के नंदन वंदन अउ अभिनंदन है। अउ संगवारी हो, आप मन कमेंट करे हा, एखर माध्यम से मैं आप मन तक एक छोटा से वीडियो दिए हवं, अउ आप मन के कृपा रही तो मोर इंस्टाग्राम मोनेटाइज है, फेसबुक मोनेटाइज है, अउ शायद अब मोर यूट्यूब घला मोनेटाइज हो जाए। वीडियो में आप मन तक मैं फिर बहुत जल्दी आहूँ संगवारी हो, तब तक के लिए मोला देवा इजाजत। जय हिंद, जय भारत और जय छत्तीसगढ़।